भगवान हे हो समाज बाबा हो सुगरी चला बैला रहो गुरु ये हो गेलै ने। जाओ जाओ रहो हरिया बाबू से बात छी। रहो झूम गेलै पटना पूरा, आइना गा। भाईजी अब हम सुगर के पास जाए छे हरिनिया डल्ला दौरा बन के तैयार करी हो। श्रोता बंधु, जब तक मैं स्वामी एते बेगरा कोनिया बुन लेबे, नहीं तो स्वामी दारू पी के एते गार देते मारते। बाबूजी हम सबसे छोट जात छी, हमरा सबके घर में यही ना लड़ाई दंग होई हुए। ब्रावो। पुरस्कार की ओर से लेके आम भाई जगकर्ता महोदय जय कृष्ण साहब। अब है जय कृष्ण साहब की तरफ से भगवान के दरबार में बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ 101 रुपए का पुरस्कार छोटा सा बच्चा दिए हैं। आइए इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे। जाए हो दान श्रद्धालु की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दान का करना हो भैया, दादू क्या करना कि नाम लिखैला दान का करना भैया, नाम लिखैला दान का करना। दान का करना भैया, दान का करना। दान का करना भैया, दान का करना। काहू नाम लिखैला दान का करना, काहू नाम लिखैला दान का करना, काहू नाम लिखैला दान का करना। काहू नाम लिखैला हो दान का करना, काहू भाग जगैला बाबू भाग का करना। श्रोता बंधु, जब तक मैं सामने एते तेकरा कोनिया मुन लेबे, नहीं तो सामने दारू पी के एते गाड़ देते। हाँ काचे काचे बासा के ढोमी, काचे के तोरो मारिया। काचे तोरा बासा ना तो मिलिया, कचही बासा तो मिलिया, काचे तोरा मारिया। काचे बुनी है डोमिनिया के संपत्ति के मोतिया। काचे बासा छाल डोमिनिया, काचे बासा छाल डोमिनिया, काचे तोरहु काजिया, काचे तोरहु काजिया। जलदी से बुनी है, जलदी से बुनी है। जलती सबून पई, जलती सबून में। जलदी से बुना पई, जलदी से बुना। जलती हो गुन में, जलती हो गुन में। जलदी से बुना पई बाबू सा, सुपाती रे वाली। आज दिना डोमिनिया के डोमिनिया, आजू दीना बुनबय बाबू, आजू दीना बुनबय बाबू, भैया मोनिया। लागे छे स्वामी के खदार में दारू पी के घंटल त नहीं है स्वामी। श्रोतावन हम ए हो लागैया दारू पी का स्वामी, ओहि खेत में घंटल त नहीं छै। से ने तो आवाज लगाबिए, देखिए सामी दारू पी के कन्हो ओगराल तो नहीं। आइए स्वामी जी, जल्दी से अइहा, हमरो ना जाती का आइले करिहा है स्वामी जी। आये स्वामी जी, जल्दी से अइहा, हमरा नदी का अइले करिया रे स्वामी जी। आये स्वामी ना, कहता हूँ जाके आज हो सुतला स्वामी, सुतिए गल है स्वामी जी। अये स्वामी जी, कते हो जाके सुतिए रहला, ताहू सुतले स्वामी जी। सबसे पहले सबको एकर धचर देखियो, कहबे डोम ढनकार के घर में लड़ाई किया है छै। एकर चलना देखियो। स्वामी की कहै छौ? ई जे 2 टका कमबै छौ, 1 टका कमबै छौ, 2 टका खर्चा करै छौ। ई ते बंडी देख बंडी। हरिणिया तू एक बात जान लो। ए बंडी देख बंडी। अरे ते। एहिया गाम के लोग देलकै ये। एक बात जानै छौ? ए हो। हाँ। लोगे देलकै कि तू की लाइ। भैया हरिदास के बंडी संडी से कोई जरूरी नहीं छै भाईजी। बहुत एहन बंडी छै, बहुत मालिक हमर मरै छै, वही मालिक आर के बंडी छै भैया। हे हे हरिणिया, हाँ। तू दारू के बात कर लो हरिणिया। हाँ। तोरा अभी तक पता नहीं छौ कि हमर हरिदास की चीज छै, हमर घर वाला। हे हे जा पता का जीतै न हरि जी। मस्ती में पीवे है नारता। मस्ती में रहत हरिणिया। रहत हरिणिया है पटना है पुराना। नागा रमजेला। की कहला? कल जब तक हरिदास के जीवन रहता है तब तक मस्ती में रहते हरिदास। चार घर, चार घर डेली कमाना डेली पीना हरिदास के छै। चार घर में खर्चा रहे न रहे, बाबू दारू होना चाहिए, हाँ? भाई जी हरिदास के खर्चा के कोई कमी नहीं है भैया। और आइए पुरस्कार की ओर चलने का आप है एक बूढ़ी माता जी की तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 12 रुपए का पुरस्कार आया है। जय हो बूढ़ी मैया की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। स्वामी। हाँ हरिणिया। जगरा कनिया मुनि ले लियो, चलो चलो सुजागंज बाजार। की कहलो? डगरा कनिया बुन ले तो ले चलो। ए छौरा कहाँ छे भोरे से? बाऊ छे हमर बाऊ। फिर तनिए टा के एक ऑप्शन आबि गेलो, ई जलानी के देख लो। ई जलानी छियै हम। ए ई जलानी छियै, हमें तऽ कहलियै औरत छियै। एने सुनू ने, हमें कहलियै महिला छी। एने सुनू ने बाबा, ई तोहर पुतोह के काम देख लो की करे छै। वएह बाबा के पुतोह छियै। जब सुगर चढ़बै लए गेलियै तऽ कहलकै हम डल्ला दौड़ा बुनै छियौ, आ सुगर ए हो। तुरंत घुरा के एलियै या, ए। से दारू पीने छहो। कोन बाबा के पुतोह छियै? हमरो बतेबा तब ने बाबा के चिन्हबै। हमर बाप हे देख लो सामना में बैठल छौ। हे ई तऽ नहि छियै, हे ई पगड़ी वाला। भैया भरि गाम हमरा बापे छै हो, विचित्र बात छौ। हरिणिया, हाँ। अगर तोरा सनक औरत रहते तो मर्द के कभी भावहंस नहीं भए सकती। छौरा छै कहाँ? छौरा के हाथ धो कतऽ छौ? एहिमे तऽ कहते छेबो केलौ। इएह छौरा के संग में लागे छै खेले रहे। हे ओ छौरा। हमरा छौरा के देखलियै, ई छौरा एक नंबर खचरा छै, एकरे काम छै। हे ओ छौरा तऽ नहि छियै। हे ओ हो। कोने? हे ब, हे ब, हे ब। हे वो ने हो। अरे एने एते। अरे। एने एने दांत की निकाले छै। एते एते। हमरा छौरा के देखलियै? मेघ दान ने। हैं? मेघ मुंह से। ए? कहै छै छौरा के देखली, कहै छै, ए? हे, हे, हरिणिया। अच्छा ठीक छै, हम छौरा के आवाज लगाबै छियौ। रे छौरा रे। रे छौरा के छौरा। रे रंजीत रे। आरा दिस लग। छौरा लागै छै बांध के भीतर चलि गेलै। रे रंजीत। लागे छ ए हो रात के जे फाक में आवे रवे फाक में त ले फसल छ। हमरो लागे छै छोड़ा कोनो बह गेल। आ कि भुसकार जा छ। अरे बेटा रे बाबू एकर गप सुन कते प्यार से कहता रे बेटा, आ आए तो तोरो या तोरा बेटो के हालत खराब भए जेतै। कहाँ चल गेल बेटा दुलारुआ, जल्दी अइहे रे बेटा रे। अरे बेटा रे जल्दी से आइए, जल्दी से आइए। अभी है दुल्हन रे बेटा रे। अरे बेटा, आह बेटा, जल्दी से अइहे। भुसकार में त नहीं छी रे। ए हो हो। ए ई जेना कहै छै रे नुनू रे, रे बेटा रे, अरे सुगा रे, एना में छोड़ा एतै ओहो में डोम धरकार के बाल बच्चा जते टटायल होइ छै जे हेबे करै छै। आ ई बेटा बेटा कए रहल छै। स्वामी हाँ घड़िनिया तू चिकरा। रे छोड़ा रे, अरे छोरा भुसकारे हमरा अभी किया बे। रे छोड़ा रे। छौड़ा के तऽ आइ हम एगो बात कह दै छियै, आइ छौड़ा के बहुत हालत खराब हेतौ। हे ई तऽ नहि छियौ। छौड़ा मुड़ी डोलाबै की रे? एतेक सुंदर डोमा के बाल बच्चा है छै। नहि एहन घड़ी तड़ी वाला नहि होइ छै। चिकरा रे छोड़ा रे, एहि लाट में जेतो छ। अरे ओने हमर छोड़ो रहे।